अरे छोड़ती है पूजावा जवानी के पानी बिना रगड़ले अब नहीं मानी खाली बोलो तो बिया आई लव यू। पूजा पांडे आई लव यू तुमका क्वेश्चन लगी एक्सेप्ट कर ली है हमका अच्छा लगा जूता निकल कर मार। प्रणाम रवा देख रहल बानी खबर गांव तक और हम बानी सत्येंद्र सिंह अभी गोपालगंज के हेदियरा इलाका में बानी। बाढ़ आवेला का गांव में आवेला बाढ़ आवेला ऐसे ही गांव जन बा काफ़ी पिछड़ा बा लेकिन हाँ सड़क ठीक ठाक बा बन गई बा। पहले सड़क आगे हमने कहने तो काफ़ी खराब रहा मोटरसाइकिल जन बा खड़खड़ कर तो नया पलटीना हमार। और ए अला के पर्पज हम लोग से बता दी कि हमारा बीच में एगो व्यास जी बनी इहों के जौन बात उनके भोजपुरी में बड़ा वायरल हो रहा बनी ट्रेंड में बनी एगो गीत यहाँ के हम बाइट भी ले लेनी बहुत पहले स्टूडियो पर यहाँ के ना रहनी हो खोद यहाँ गाँव में आयल बनी भेटा गई बनी ओम प्रकाश सहनी ना हो आ यहाँ के जौन एबरा एगो मनीष कश्यप भइल बड़े पत्रकार केहू इनका के जौन बात उनकी जे केहू इनका से बियाह करे कहता केहू सार बना ले बा केहू भतार बनावता आ यहाँ के शायद अपन भाई बनैले बनी कि का बनैले बनी यहाँ के उनका तरफ से पलटवार करतनी जे गावत गीतिया खराब उनका बारे में उनका ओर से यहाँ के पलटवार करतनी। तब सबसे पहले तो स्वागत कर खबर गांव तक में काहे कुली करतनी रहुआ। सबसे पहले तो ये खबर गांव तक देखे वाला सभी श्रोता के समाज के हमारे दसुन हो जोड़ के प्रणाम बा रूह के प्रणाम बा। जान तनी काहे करतनी जे अगर रउआ बारे में अगर इहे शब्दवा के उपयोग करित नू और रउआ अच्छा काम करते नीनू तो रउआ खातिर हम लड़ती समझनी। और हे समाज खातिर पूरा माने समाज जब अच्छा करता तो जानते बानी कि एगो लाठी से दूगो लाठी होला दूगो लाठी से तीन गो लाठी होला। तो आज हम अकेले न बानी मनीष भैया खातिर उनका पक्ष से गावतनी तो लेकिन वो विरोध करतरी कटाक्ष में उनका गावतरी टॉर्चर बार बार करतरी तो टॉर्चर तो उनका हम हाईलाइट होके खातिर करतरी और अपन नेम फेम बनावे खातिर और गीत ना चलत पहले अब गीतिया के चलाओ खातिर कुली गाओ तनी का ए महाराज ऐसा तो कोनो बात नहीं है। रुआ जाके चैनलों पर देखना ले 18 मिलियन 20 मिलियन हमनी के खुद व्यूअर्स बावे गाना के कितना मिलियन चाहिए 40 मिलियन खोज तनी का ए महाराज रुआ एक दिन खैला से अगर पेट भर जाइत नु रुआ तो एक दिन में 5 दिन के साथ ही खा लेती 5 दिन काहे रोज खानी। तो एक मतलब कहे का मतलब है कि राउर पेट एगो से नहीं भरल तो दूसर का वीडियो नहीं चलत रौरा उल्टा पुल्टा उलुल जुलुल कोनो खराब गावतिया चैनगुरिया गावतिया मनीष कश्यप राउर कोनो हित हो रिश्तेदार होन मान ले नीमन काम करे ले बहुत लोग बा बहुत लोग के बारे में लोग अंगुरी उठावता कौन के खिलाफ में रोगाइले खाली मनीष को तो पिछलो बेर आई नहीं तो मनीष कश्यप पर दुका भई रहे तो रौरा गावत रहनी फिर एहू बेरी गौले बनी दुकान पूजा बेचारी उ तो अपन हाईलाइट हो दिखाते रौरो वही के पीछे बनी का मतलब रौरो उहे मानसिकता बा। देखी मानसिकता उ नहीं है जे अच्छा करी बिहार खातिर बिहार के धरोहर इंसान एगो बड़न भैया हमार मनीष भैया आ उनका के बार बार जे टॉर्चर करी गरियाई या चाहे भैया का सार बनाई या चाहे ओकरा से मतलब जौन जौन उपाय करते रहन लो माने जे भी करत हवे तो हम हरगिज बर्दाश्त नहीं कर सकती का गौले रही है खराब लागल हो खराब ये लागल हवे जे एक खाली तो माफी मांगली आ फिर ओकरा बाद में के पूजा पांडे आ ओकरा बाद में फिर कह दल बड़ी कि ये मनीष कश्यप आई लव यू। अब का कह दल बने लोग का कहले बनी ई बताई कोनो लड़की से हमरी जाके कहीं से ए उनके से जाके कहीं से पूजा पांडे आई लव यू तो उनका क्वेश्चन लगी एक्सेप्ट कर ली है हमका अच्छा मार जूता निकल के मारी तो उहे चीज बन उनका के जूता निकाल के हमू मरले बनी गनवा से कौन सी कहले बन सुनाई दो कि छोड़ती या पूजा बा जमानी के पानी अरे बिना रगड़ले है अब नहीं मानी अरे छोड़ती है पूजा बा जवानी के पानी बिना रगड़ले अब नहीं मानी खाली बोलो तो बिया आई लव यू खाली बोलो तो बिया आई लव यू। तो सुनो मोहनी से भैया अरे एक बेले के बोल दो सेम टू यू सुनो मोहनी से कसे अप एक बेले के बोल दो सेम टू यू। कहाँ खराब उनका के जवाब सुनी ठीक बा जवाब रुआ दी तनी बढ़िया बा उ बेचारी अपन प्यार के इजहार करती है मैटर मनीष कश्यप के बा ई पूजा पांडे के बीच के मैटर बा मनीष कश्यप पलटवार ना कैले उ तो चाहती है कि मैंने मनीष कश्यप से आवस मिलस उनका लगे समय नहीं आवत तर वो लोग अपना मुड़ी पे उठा ले बनी लोग उनकर थिया उनकर बोझवा जब रउआ पर कोनो दिक्कत पड़ता तो मनीष भैया
जाके वो चीज़ के देखावत तनी वहाँ के वो चीज़ के सरकार के आगे पेश कर तनी ठीक बा। आ जब उनका पर दिक्कत पड़ी तो हम पीछे पैरवा खींच ले। आई कौन जवानी के पानी है रगड़े के कहीं मतलब जवानी के पानी छोड़ती है, ये सब कहाला बिना रौरा के है ओकर जवानी के पानी उघारे वाला रउआ नइखे माने बुझात जे जवानी के पानी उघारे वाला हमरा नइखे रउआ पता चलत का है। काहे रौरा काहे माने कहब कि जवानी के पानी कोनो लड़की कहबेंगे जवानी के पानी छोड़ दिया, ये कुली भाषा ये कुली शब्द ले आप लोग भोजपुरी के माई बन के रख देब लोग। भोजपुरी के माई बहन नइखे हो रउआ समझ ली। उ जब डायरेक्ट कहती आई लव यू मौगा मनीष पत्रकार को बनब भातार केहू के भातार बना ली तो वैसन वैसन गांव में लड़का नहीं खन भातार बनावेला एगो मनीष से बना लेती है केहू का काहे बना दिया नंबर 1 बढ़ावे तो कहत नहीं कि जे का तो बिहार में जौन बात उनके बहुत बढ़िया काम करते रहे तो जे निमन करला ओई के पीछे दीवाना भइल बा गरियावत तो नहीं के उनका कहले भी जे हमरा से बियाह करो उ कर नहीं करे कोई देश के ना करे आ केहू का आउ बियाह करे कदी तो ओकर पानी जवानी के निहरे लोगिन वालोगिन तो रउआ बताई ना कि केहू से आइला भी कही भतार मनावे के कोशिश करी ओकरा जे अच्छा काम करत हवे जे बिहार पर धरोहर पर काम करत हवे वो चीज के टॉर्चर बार-बार करी जो उनके दिमाग वही पर जाओ वो लोग अच्छा काम करे ना दी दिमाग तो ले जाते लोग जवानी के पानी पर निकालता नहीं कहाँ से जवानी के पानी निकालता नहीं क्या कहाँ से सीखनी है ट्रेनिंग कहाँ ले जवानी पानी निकाल सबसे पहले रुआ देखनी हो जे महाराज जे आई लव यू कहतिया ओकरा बाद भतार बनावतिया आ कहतिया मौगा बड़न एगो कहतिया मौगा बने तो बताई कहाँ तक सही बा एगो मौगा कहतिया तमना के तू रुआ कहती ओकरा हई बेचारी बियाह करे के कहतिया कौन लड़की या लड़का के दुनिया में अबे काले प्रपोज डे रहे सर एगो थी प्रपोज डे बन गइल बा लोग प्रपोज करता एक दूसरा के और मान ली कि प्रपोज कर ले भी प्रपोज डे के शुभ अवसर पर 1-2 दिन पहले गइले भी है कि हम के प्यार करत रहनी हमरा के लोग दबा देले रहे और फिर उ प्यार मसल भी प्यार कर दिया तो ओकरा प्यार के बीच में भाई दो जने के बीच में रौरा काहे कूद कूद के जाता नहीं रौरा देखल के जात रौरा चाहतन के रौरा से प्यार करो होइसन आदमी से बियाह करे होइसन आदमी से बियाह करे तो मांग सियार के बैठलो ना गई बात उधर से बियाह कर ले हमको बियाह ना करे धधाइल वाली तो धधाइल उनको छूट जाइए। अभी देखत नहीं गाना के माध्यम से कैसन कैसन उनका मनीष कश्यप के अपन भाई माना लोग उनका से पूछल हो जे का जने उनका मन में कहीं वो पैर मसल हो खस उनका बीच में उनका का चलता जानता रह तू रउआ ना देखे नी का खबर चलावे नहीं रउआ इंटरव्यू ना देखे नी का उ का कहले बाण मनीष भैया नहीं सुने का ए पे कहां गइल बड़ा कौन तो कहीं पे उनका बेथी भइल हो कहीं प्यार हो गइल हो का तो काले कॉलेज तब तो रउरा चल जा दहिने काल्हे परसों के डेट में हम देखले बानी कि डोमकच में नाचे वाला तो कहले बाणे अब बताइए अब डोमकच में नाचे वाला से बियाह कली है रउए का अगुआ बनल बानी का रउए सुनी नु कहीं नु अबे सरकार चलता जन सरकार में रहो बानी नु उ सरकार उ ओकरा के उ माई बहन करे ओकरा के उ माई बहन दोनों लोग मिल के सरकार चलावता तो केहू कुछ कोई सा तो लम्हर आदमी के बीच में माने लम्हर आदमी के बीच में पड़ला से नहीं का होला आदमी कगरी हो जाला जे सरकार बना में बीच में पड़ रहे सब जना राजनीति से छोड़ के कत कगरी हो गइल लो आ उ दोनों मिल के राज चलावता रे सब तो उहे हाल कोई राउरो हो जाई तो बेयाजी तो लोग कहि कि बड़ा पानी में के पन भरवा भरले सुनी ना पहले बताओ तनी हाल नानू होई ओइसन मनीष भैया पर विश्वास बाबे कि ओइसन बेहया बेशरम से शादी कबो ना कर पई है ना करी है तो उनकर मैटर बा भाई रौरा काहे लफर लफर कइले रहतनी कबो जब उगावत है जब कुछ कर दिया तो बीच में रवा कूद जतनी उ दूसरे खातिर मेहनत करिहन दूसरे खातिर कोनो काम करिहन अच्छा करिहन बढ़िया करिहन उनका खातिर केहू मेहनत ना करी का भाई महाराज रउआ गलत बुझात रहन का मनीष भैया रउआ माने ई बताई ना हम तो देखिए हम ही गलत ना करिए भाई पत्रकार होन हमनी के साथी होन संगति होन अलग चीज बा कोनो पत्रकार जे बा माने मान ली कि रौरा जैसे गइले बनी हमनी के सुने हमारा जाने के मतलब ई बा कि रौरा इतना बेचैनी काहे बा कहीं रौरा ओकरा से प्यार नखन हो गइल रौरा जलन नखन हो जे उनका हमरा के छोड़ के काहे मनीष के कहतिया माने रौरा दतन जे बार-बार ओकरे उहे के टारगेट करतनी होने को सबसे पहले मान हम रउआ से कह देनी है कि वैसन लड़की से हम तो प्यार बियाह करबे ना करेम वही नु हमार अभी नइखे भइल लेकिन अब करे के चाहतनी हमू जानतनी कैसा लड़की से करो रउआ बियाह हम वैसन लड़की से ना करेम सब जे स्वाभिमानी होखे अच्छा होखे वैसन लड़की से जे संस्कार में रहे। ये बताएं कि हई गीत गा देते लोगिन ऐसे भोजपुरी साहित्य के माने जौन बात कि एथी धूमिल होता बात बताई नु भोजपुरी के माने समझ ली कि जे माई दादी हमनी के बाड़ी आ ओ भोजपुरी के रोलोग इतना माने अब रगरल पानी जवानी के पानी काढ़ल शुरू कर देनी रहुआ अब मान ली कि एक बाद से का जाने कौन सी काढ़ब का करब का ना गायब तो रउरा कहाँ जाता नहीं भोजपुरी कहाँ जाता ई सवाल बा रउआ बताई हद से ज़्यादा केहू के हो जाए कोनो चीज़ तो आदमी के जानते बनी कि बर्दाश्त करही भो आदमी बर्दाश्त करेला उनका के तो रेलते बनी जे गलती करी उ रेलाई। अच्छा बताइए रउरा के रेली
ये बताई ना, हम गलती करम तब न लोग रेली। गलती मने एकर बाद कौन सी गलती होला? और पानी निकलता है जवानी में से, एकर बाद कौन सी करे? अब उघार क के लंगटा क के ले के भोजपुरी के बदनाम करे तब रहू हेरा जुड़ाई का। तो मान के चली रउआ के कहल जाए ए चाचा ए भैया हई काम नहीं करे के, रउआ बार बार उहे काम करे तो छोड़ दियो करे के। काहे तो सब लोग छोड़ दी तो वहीं सब चीज हो जाएगी। गंदा समाज होई, गंदा समाज होके दियो। जानते मानी कि और का एगो गलती में रो गलती करे, एगो तो कहले बियाह करे के प्रपोज करे कहते उ नहीं है के ना मनीष कश्यप के जवानी नहीं हरले बियाह ना हमरा भाई के आ यहां के मार जना ओकर जवानी के पानी काढ़े के कहतनी। देखो पहले बतावा तनी कि गोदाम में एगो अलुई सर जलानु तो सारा अलुई सरे के काम लगा दी। तो रोरू मान लेल मानी कि हमरो सर जाए के सर जाए के नहीं खे, वो गोदाम में से हटा देवे के बहुत सरल का अलुइया के जे आइंदा फिर दोसर के ना ओमे आवे फिर दोसर तनी निकालत नहीं कि ओकरा के और चबहेरत तनी कि जल्दी जोन बोचल बताऊं सब सर जाओ। ना ना ऐसन कोनो बात नहीं कि भैया हम चबहेरत नहीं कि वो गाना का जवाब उनका के गने से दियल बाबे, वो गाना का कटाक्ष गने से भइल ना कटाक्ष करी रहुआ लेकिन तनी ओमे जोन है फुहर कुल शब्द बड़ी सा ए सब के प्रयोग मत करी लोगिन। आ अंत में हमारा चैनल के माध्यम से लोग देखता का कहे का संदेश देवी। सबसे पहले गांव खबर गांव तक जे भी श्रोता समाज हमार भैया देखे वाला बानी, बूढ़ बुजुर्ग छोटा से और बड़े भैया जे भी बाबे, वो सबसे निहोरा बाबे कि हमरा लाइव के ये रउआ चैनल के फॉलो करी, सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। और एगो हमारे चैनल पर ओम प्रकाश साहनी ऑफिशियल और गाना RK म्यूजिक गोपालगंज के माध्यम से मिली चैनल पर। तो RK म्यूजिक रउआ सब सर्च मारी, RK म्यूजिक गोपालगंज, RK म्यूजिक लाइव और टोटल गाना हमार अच्छा से बढ़िया तक जौन भी बतन मिली। बस प्रणाम जी बिल्कुल। तो रुआ देखा तो नहीं है खबर गांव तक के सोशल प्लेटफॉर्म पर हमारा बीच रहनी है ओम प्रकाश साहनी जी। और आज के भोजपुरी बचाओ अभियान के एगो छोटा सा अंश रोल के हम दिखाओ रहनी है। अगर वीडियो अच्छा लगे तो आगे भी शेयर करी, खबर गांव तक देखत रही। नमस्कार, प्रणाम, जय हिंद।